धावते सत्वनां पतये नमो नमः सहमानाय निव्याधिनाभ्याधिनीनां पतये नमो नमो निगङ्गिने कमुहायस्तेनानां पतये नमो नमो नितेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमो पञ्चते परिपञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निगङ्गिने कुधिमते तस्कराणां पतये नमो नमः स्वकायभ्यो जिघाकुशभ्यो मुषदां पतये नमो नमो शिवभ्यो नक्तञ्चरभ्यो तानां पतये नमः नमः उष्णीघ्रे गिरिधराय कुलञ्चानां पतये नमो नमः इकोमद्भ्यो धन्वायुभ्यो नमो नमः आतर्वाणिभ्यः प्रतितदानेभ्यो नमो नमः आयच्छद्भ्यो शुद्भ्यो नमो नमो विसृजद्भ्यो विद्यद्भ्यो नमो नमः स्वपद्भ्यो जागृभ्यो नमो नमः शयानेभ्यः आसीनेभ्यो नमो नमः तिष्ठद्भ्यो धावद्भ्यो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यो नमो नमो श्रेभ्यो सपतिभ्यो नमो नमः आप्यादिनेभ्यो विविध्यन्तीभ्यो नमो नमः उगणाभ्यस्त्रिगो हतिभ्यो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमो भ्रातृभ्यो भ्रातपतिभ्यो नमो नमो कृतेभ्यो कृतपतिभ्यो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यो नमो नमो रथिभ्यो रथेभ्यो नमो नमः क्षत्रिभ्यः सङ्गृहीतृभ्यो नमो नमो महद्भ्यो रभगेभ्यो नमः नमः चक्षुभ्यो रथकारेभ्यो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यो नमो